दबा दे बैरागी। पूजा अर्चना विनती प्रार्थना कर लेवय का। हाँ, अब जइसे तइसे दिन बीतत जाथे रागी। अब इंतजार के घड़ी समाप्त होगे रागी। अरे खत्म हुई इंतजार की घड़ियां। हाँ। अब यहाँ लल्ला की किलकारी गूंजेगा। हाँ। आसमां भी झूम उठेगा। हाँ। और गढ़ उज्जैन का कण कण लल्ला के किलकारी से महकेगा का। चौथापन के बाद गढ़ उज्जैन के राज दरबार में सुंदर लल्ला के जनम होय हे रागी। मैं कहाँ आयों, मैं कहाँ आयों, मैं कहाँ आयों का? तैं गढ़ उज्जैन म आएस, तैं गढ़ उज्जैन म आएस। तैं मोला बने बताए, तैं मोला बने बताए। चौथापन में लइका पाए के बाद हाँ। रानी अउ राजा के खुशी के कोनो ठिकाना नइ हे रागी। कहाँ खुशी के ठिकाना रही भजनही? हाँ। डोकरी डोकरा होगे त लइका पात हे। हाँ। आजकल तो तीन झन नोनी के बाद एक झन बाबू होही। हाँ। पूरा फटाका दुकान ला आगी लगा देथे का? हाँ। हाँ। राजा रहे राजा चंद्रसेन। अच्छा। तेन जम्मो सगा सोदर बर सुंदर चिट्ठी लिखत हे रागी। कार्ड छपवात हे भजनही। हाँ। एक चिट्ठी लिखे काबुल ला, ए दे काबुल ला वो, दूजे चिट्ठी लिखन लागत हे। एक चिट्ठी लिखे काबुल ला, ए दे काबुल ला वो, दूजे चिट्ठी लिखन लागत हे। तीजे चिट्ठी दीदी, ये लाहौर मा वो। तीजे चिट्ठी भैया, ये लाहौर मा गा। ये चौथा चिट्ठी पृथ्वी राजा ला, पृथ्वी राजा ला भाई रे जी। ये चौथा चिट्ठी पृथ्वी राजा ला, पृथ्वी राजा ला भाई रे जी। ये रागी। हाँ। राजा रहे तेन सुंदर चिट्ठी लिख डरिस रागी। कार्ड छपवा डरिस भजनही। हाँ, पहला चिट्ठी कहाँ भेजत हे रागी? कहाँ भेजत हे? काबुल राज में रागी। काबुल में का? हाँ, अउ दूसरा चिट्ठी पूरा 56 गढ़ नगर गढ़ उज्जैन में लिख डरिस रागी। दीदी मन, छट्ठी के एक दिन पहिली सांझ कुन आहू। हाँ। तुमन काके पानी पी के लइका ल 10-20 रुपया धराहू, अपन अपन घर जाहू। हाँ। बिहान दिन छट्ठी के दिन भैया मन बिहनिया ल आहू। हाँ। रसगुल्ला मिक्सचर खाहू, अउ सांझ होही तान तुमन हा सोहर नाचे के बेर शोले, यूनिक, रोमियो, मउहा जमाहू किहिस। हाँ, तीसरा चिट्ठी लाहौर राज में भेजत हे रागी। वाह, देश के बॉर्डर डहर का। हाँ, चौथा चिट्ठी पृथ्वीराज चौहान ला भेज डरिस रागी। पृथ्वीराज चौहान? हाँ। भारत का योद्धा मरता है या मारता है। हाँ। पांचवा चिट्ठी जफर खान। अच्छा। छठवा चिट्ठी अनपर्णा। हाँ। अउ आल्हा उदल सहित मैनावती ल घलोक नेवता दे डरिस रागी। सब झन ला पूछ डारिस भजनही। हाँ, अब रानी रहे ते राजा तीर आए। हाँ। अउ राजा ल कहिथे, अच्छा। कइसे स्वामी? हाँ। आप मन जम्मो सगा सोदर ला बुला डरे हो। अच्छा। फेर जेन हमर लइका के नाम ला धरही, हाँ। वो काशी वाले पंडित ला तो आप मन नइ बुलावत हो, कथे रागी। ओकर नाव ला कइसे भुलावत हो, कथे भजनही। हाँ, राजा रहे तेन दीवान ला बुलाए। हाँ। दीवान ला एक ठन चिट्ठी ल धराए। अच्छा। अउ दीवान ला कहिथे, हाँ। तैं दीवान काशी जा। काशी जा। काशी वाले पंडित ला बुला के ला, कथे रागी। बुला के ला। दीवान रहे तेन चिट्ठी ल धरे। हाँ। अपन घोड़ा ल कुदावत कहाँ निकल गे रागी? फूल तुम्हें भेजा है खत में, फूल नहीं मेरा दिल है। फूल तुम्हें भेजा है खत में। ए दे रागी। हाँ। दीवान रहे तेन कहाँ पहुँच गे? कहाँ पहुँचिस वो? कहाँ पहुँच गे दीदी? बरगाही गे होही, एकाध ठो मंडली अउ आथे त नइ आथे कि पता करे लग। कहाँ पहुँच गे? बइगा, कहाँ पहुँचिस भैया? बइगा बलाय ल गे होही वो, देवता मन नइ मानत हे। हाँ, दीवान रहे तेन कहाँ पहुँच गे भैया? कइसे अतक झन होय के बाद सुकुड़दुम हो जाथो कथों मैं। राजनांदगांव। हाँ, कहाँ पंडित ला बुलाबो? हाँ, दीवान रहे तेन काशी पहुँच गे रागी। अच्छा। अउ जइसे काशी पहुँचे, हाँ। काशी वाले पंडित ला जइसे देखे, अच्छा। एके हाथे पाती देवत हे, पाती देवय दीदी, दूजे म करे सलामी ला। एके हाथे पाती देवत हे, पाती देवय दीदी, दूजे म करे सलामी ला। पाती खोलत हे महाराज ला देखे। अच्छा। एक हाथ ले सुंदर चिट्ठी ल देवत हे रागी। लेवा महाराज, नेवता पाव, आमंत्रण स्वीकार करत जाव। हाँ, अउ दूसरा हाथ ले सलामी देवत हे रागी। पाँव परत हँव महाराज, पाँव परत हँव गा। हाँ, काशी के पंडित रहे तेन सुंदर चिट्ठी ल खोलत हे। का के नेवता कि देखत हे। मने मन में गुनत हे। कार्ड म का लिखा हे पढ़त हे। राज दरबार ले छट्ठी के नेवता हे। कार्ड ल मोरो कर भेजवा हे। हाँ, अउ लइका के नामकरण बर मोला बुला हे। मोर तो किस्मत में भाग लहरा हे का। हाँ, मोला जल्दी जाना चाहिए, जल्दी जाना चाहिए, कहत हे रागी। मोला जल्दी जाना चाहिए। हाँ। दबा के रसगुल्ला मिक्सचर खाना चाहिए। हाँ। लइका के नाव धर के आना चाहिए। हाँ। अउ राजपाट के बाद ददा दक्षिणा म दबा के मोहरा पाना चाहिए। हाँ, काशी वाले पंडित रहे तेन पोथी पुराण ला झोला म भरे। अच्छा। अउ पैदल पैदल जंगल जंगल पार करत कहाँ निकल गे रागी? जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे सवरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे सवरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे सवरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे सवरिया ला। ए ते रागी। हाँ। काशी के पंडित महाराज रहे तेन गढ़ उज्जैन में पहुंच गे रागी। अच्छा। अउ जइसे गढ़ उज्जैन में पहुंचे, हाँ। अउ राज दरबार में पहुंचे। अच्छा। देखत हे जम्मो सगा सोदर मन सकला गे हे रागी। सबो झन आ गे भजनही। हाँ, घोड़ा वाले घोड़ा में, रथ वाले रथ में, हाथी वाले हाथी में, गधा वाले गधा में, ऊंट वाले ऊंट में, कुकुर वाले कुकुर में। त कुकुर में घलो कइसे होही रागी? वाह, मनखे ले जादा इज्जत कुकुर के भजनही। कइसे रागी? वाह, ते तो कुकुर ला कतको दारू पिया, ओ मनखे बन जाही त बता। हाँ। अउ मनखे ल कोनो एक पाव ले उपराहा कोनो नीड के देस नहीं बिना पानी के। ओ गए, है नी? नी तोला भरोसा नहीं हे ना भजनही। हाँ। काकर घर तीर में हवय? काकर घर तीर में हे दीदी? हाँ? कहीं चला नहीं मंगान वो। ये दे डहार ओ नीला टी शर्ट पहिर के बइठे नहीं भइया। तिकर घर ले ते ना दू ठन कटोरा मंगा। हाँ। एक ठन में दूध, एक ठन में दारू मड़ा। हाँ। मनखे अउ कुकुर दोनों ल बला। हाँ। एक ठन कटोरा में दूध, एक ठन में दारू माड़े हे। हाँ। कुकुर ल बलाबे त काला पीही? दूध ल पीही। अउ मनखे ल बलाबे त? काला पीही दीदी? कटोरा म पीथे हो? वाह, ते कटोरा कथस भजनही। हाँ। ए मतलब डिस्पोजल नहीं मिले नहीं। हाँ। अउ एकदम चिखला लद्दी म सनाए रही, तेला धोक पी देथे कथे। हाँ। है नी? हाँ। त तेकरे सेती कथे भजनही। हाँ। भारतीय संस्कृति में कुत्ते की गरिमा का एक अलग स्थान है। हाँ। आज इंसान नहीं बल्कि कुत्ता महान है। अरे धर्म युधिष्ठिर ने अपने विमान पर कुत्ते को बैठाया था, भगवान दमतात्ता ने कुत्ते को भी गुरु बनाया था। आज इंसान नहीं बल्कि कुत्ता वफादार है। तभी तो जाकर देखिए, हमारे बालोद जिले की मालीघोरी की धरती पर कुत्ते का पूजनीय देवी स्थान है। बोले कुकुर देव भगवान की जय हो। कइसे आधा झन मन ला का होगे रागी? ए मन तो नी जाने तइसे लागथे भजनही। हाँ। ते देख ले भजनही। हाँ। ए मन गिच्च ले हाँसत हे। हाँ। सिरतोन में कुकुर के इतना सम्मान हे, बड़े बड़े मनखे आजकल कुकुर में बइठे बर तरस जथे। कार में रागी, कार में। ओ, सॉरी फॉर धोखा, मानस भोरहा हो जथे। हाँ। बड़े बड़े मनखे मन कार में बइठे बर तरस जथे। हाँ। अउ ते कुकुर ला देख ना, हाँ। वो मन कार में बइठ के घूमत रही, हाँ। अउ वइसे कांच ला नीचे उतार के मुड़ी निकाल, अइसे। अउ तुही रद्दा म देख के कह दी, "हेलो गाइस।" हाँ। एकरे सेती कथे भजनही, हाँ। कुत्ता बैठा कार में तो मानव मांगे भीख, कुत्ता बैठा कार में तो मानव मांगे भीख। अरे दुर्जन मन देते हैं सज्जन मन को सीख, अब कौन बताए किसको क्या है बलबूता। अरे राजनांदगांव जैसे शहरों में जाकर देखिए, मोबाइल की तरह अंग्रेजी में भौंकते हैं कुत्ता, मोबाइल की तरह अंग्रेजी में भौंकते हैं कुत्ता। सब झन अपन साधन अनुसार पहुंच गे रागी। हाँ। हमर काशी वाले पंडित बेचारा पैदल पैदल वहू पहुंचे हे रागी। कइसे करही भजनही? हाँ। ओ बखत के महाराज मन कर साधन नहीं रहय। हाँ। आजकल के मन तो एक्टिवा